संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, श्याम टाकीज में हावन हमन हा, और लगातार छत्तीसगढ़ी फिल्म आवत रहिथे। पिछले कुछ फिल्म मन में कटआउट के जो सिलसिला रहिस हे, वो हा 25 और 30 फीट के रहिस हे। ये दरी जो श्याम टाकीज में कटआउट लगे हे, गांव के जीरो, शहर में हीरो, 40 फीट के लगे हे। और छत्तीसगढ़ के फिल्मी इतिहास में पहली बार 40 फीट के कटआउट लगे हवय। देख सकत हो, मनोज राजपूत जी ये फिल्म के हीरो हे और प्रोड्यूसर भी हरे। और 9 फरवरी के फिल्म आत हे, सब जगह आप मन जानते हो, चाहे ट्रेन हो, चाहे बस हो, सिटी बस हो, चाहे ऑटो रिक्शा हो, चाहे गली द्वार हो, चाहे आपके होर्डिंग्स में हो, यूनिक पोल में हो, सब जगह पूरा बवाल टाइप के ये प्रमोशन चलत हे। छत्तीसगढ़ में मैं तो कहता हूँ, पहली बार अतना खतरनाक लेवल में प्रमोशन अगर होत हे तो एमआर फिल्म प्रोडक्शन के बैनर तले होत हे। और ये फिल्म हा वाकई में बहुत ही कमाल के बने, जेन हिसाब से हमन ट्रेलर देखे हन। और आप मन के सबके अगोरा हे 9 फरवरी के, आप मन अपन के नजदीकी सिनेमा हॉल में आहू। और मोला लगता है कि छत्तीसगढ़ के कोनो भी ऐसे सिनेमा हॉल नहीं बचा जेमा ये फिल्म हा नहीं लगही। तो बस ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। साथ ही साथ अभी तक अगर गाना वाना ट्रेलर नहीं देखे हो, जाके देखो, सुंदरानी यूट्यूब चैनल में हवय। साथ ही साथ एमआर फिल्म प्रोडक्शन हाउस के जो चैनल है, वो मा भी घलो है। और हमारी ये वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। साथ ही साथ फॉलो घलो कर लूहू और सब्सक्राइब घलो कर लूहू और लाइक घलो कर लूहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन श्याम के साथ नरेश, धन्यवाद। होगे मया मोला गौकिन तोर से।